गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। बेबे, इसे आजकल बाळक इसे उत हो रहे हैं, हाँ। रोशनी, न्यू ना बेरा के कह दे। और? हम रेल में आवां। अच्छा। और दो जणे बैठे उड़ै। और दो ऊपर सूते। इन बाहणां नै बता दे तो कई दिन में आई है। बेबे, रोज बूझे हैं। रोज बूझे। और? रोज बूझे बे, मैं जा रही थी सेवा में। अच्छा। और वे अपने लिए बहुत कर दी, मन्नै आड़ै बस गया ढूंढ। हाँ। सारा काम निबड़ गया। अर इब मैं सत्संग सुणन जा रही थी। और उड़ै बेबे सेवा में रहगी मैं। हाँ। और सेवा में के करणा बेबे, साग चीर द्यां तो म्हारा के बणै, साग चीर द्यां। बेबे, यो, वो के कह, उड़ै तो पेड़ा कहवां, पेड़ा बणा दो, और आपां लोई कहवां। लोई कहवां, हाँ। और किते और किमें कहंदे होंगे बेबे, वो लोई बणा देंदे। और वे चकले बेलण वाली न्यू मतलब घुमा भी देंदे। घुमा दे। और वे बधा बधा के नरे न्यू बगा दे। हाँ। तो उड़ै कई काम है। कई काम है उड़ै। और तो मैं जा रही थी बेबे उड़ै। अच्छा। और वे आंदी हाण रेल में, हाँ, बैठे। अच्छा। बैठे तो वो दो छोरे बैठे म्हारे धोरै। ना वो बोले, ना हम बोले, वो न्यू बोले अपणा ढब्बी ताईं। बोले, आ रे, बोले, थारे बाळक होंदा था, तेरी बहू का बाळक हो लिया? हाँ। न्यू बोल्या, भाई, आपां तो आए थे, मतलब, अपने माँ बापां नै वीजा लवाया जब। और म्हारा वो छोरा डोकी का रास्ता खुदा दिया। हाँ। बोले, डोंकी का रास्ता? के कह रही थी, दूसरे देश में डोंकी है? हाँ। बोले, डोंकी का रास्ता खुदाया हो तो। हाँ। और बोले, अरे, कितना में? न्यू बोल्या, कितना गया? 50-60 में पड़ गया। अच्छा। 50-60 हजार में पड़ गया। हजार में पड़ गया। और बोले, डोंकी का रास्ता में 50-60 हजार तो बोला थोड़े लिए। न्यू बोले, फिर काल तो होया है। अच्छा। और बोले, डोंकी का रास्ता क्यूकर खुद्या, काल हो के ना? हाँ। न्यू बोले, रे तू समझ लिया कर मेरी बात। ऑपरेशन तो होया होगा। ऑपरेशन तो होया सै, बोले, डॉक्टर ने ले लिया वो। वो डॉक्टर ने ले, डोंकी का रास्ता खुदावैं, बोले, आजकल। डोंकी का रास्ता खुदावैं, दे बोले, बात की बात है। और बाप ने तो नहीं समझ में कोना किया तो बात है। हमारे समझ में ना आई, मैं सुनी गया मैं। फिर? अर बेबे, जब वो तीनों कहा ना, अके डॉक्टरां ने लिए सै, हाँ, कर पेट चेक करके काढ दिया, डोंकी का रास्ता खुदावैं, बोले, आप उड़ै कभी जलवा के थोड़े आण। आजकल बाळक बड़े उत हैं। कसूत है बेबे। घणी हंसी आई, मां सही खुदावैं डोंकी का रास्ता। तो बिगाड़ भी, वा नहीं है मेरी भतीजी। हाँ। उसका जिठानी का छोरी हुई सै। कद हुई है? काल। अच्छा। और तो उसका तड़कै फोन आ गया। बोले, बुआ, ये म्हारै तो बोला छोरी हुई मेरी जिठानी का। मखा डोंकी का रास्ता आई, अभी चालू रह गया। तो फिर वो हंस लगी, बोले, डोंकी का रास्ता किसा? फिर उसको बताई। बताई। न्यू बोली ना, डोंकी का रास्ता आई। वह भी डोंकी का रास्ता आई, अच्छा। तो ये बेबे न्यू खुदावैं बेबे डॉक्टर रुपये ले लेके नहीं ना, मतलब, वीजा नहीं लवांदे, सीधा डोंकी का रास्ता खुद है। अच्छा। हाँ। सही है रे, तो वे सुणा वे रोशनी कोई। सुणाऊं बेबे। एक पंडित था रे। और ये हमारी कई दिन की पुरानी बात है। अपने टाइम की सै? हाँ, हमारे अपने टाइम की है। बताऊं के बनी? हाँ। अपने टाइम की सुण ले। अपने टाइम में सब हाथ गेल्या पीस्या करदे। हाथ गेल पीस्या करदे। और वे, मेरे पर ना तो पीस्या करदा। और ना वो आसानी कट्या करदी। अच्छा। अरे नोला ही नहीं करदा। मेरे तीन काम तो मन्नै कसूते मुंडे लागे। अच्छा, तू तो फिर जुण से सही काम थे वो करया ही नहीं करदी, हंगे के? और तो करूँ के, सुणता है। और तो मैं न्यू करदी, हे राम, ये तीन काम ना करवा कोई, मेरा फिर तो कितना ही करवा। तो बेबे के बण्या? हाँ। बेबे रिश्ता करया। और तो और जाके लगे बताण, अक किसा केस है। न्यू बोले, बड़ी चाकी ला रहे हैं। आ गया जी सा। मखा एक चीज तो घटी, वो पीसणा तो। वो गाम में थी थारा, ये पहला नंबर। हाँ, हाँ, गाम में गए म्हारे बड़ी चाकी है। तो बेबे बेरा पाट्या के भाई बड़ी चाकी ला रहे हैं। मखा ले बेबे न्याल हो गए। अरे न्याल हो गए। ना तो सानी काटी। हाँ। और ना पीस्या। ना पीस्या। अर बेबे फिर कसोला तो बजाए वे, कसोला बजांदे हाण को दिन तो पाया जी दुखी, फिर पड़ गए बिडाल के ठावे। हाँ। और तो सुणा बेबे। सुणा। थारा भी बड़ी चाकी थी के? म्हारा भी थी। मेरा भी जेठ ला रहा था, वा घणी बड्डी ना थी, वा भी सही थी। हाँ, फिर आया करदे बाहर के पिसान। पीस्या मन्नै भी नहीं बतेरी कदे। फिर तो घणखरे घरां होगी थी। हाँ, पहला तो थारा ही आया करदे, फिर होगी थी म्हारा भी। पीस्या कोना मन्नै भी कदे, ना सानी कटवाई तेरे आले। हाँ, होगी बात। पंडा छूट गया है, हाँ। तो एक पंडित था। अच्छा। और उसका भी चाकी कोन थी बे। वो हाथ आली। हाथ आली। हाथ आली भी नहीं थी बेचारे के। हैं, वो पिंड ताणी रोज न हाँ, गरीबां के कोनी हुआ करते। कम तै कम या चक्की ले आ, चून तो घरां पीस लेंगे, या पिसाई देणी पड़े, जितने गेहूं द्यां हम ले, इतने चून आवे है। हाँ। अर चून तो भी फुल्या करे। फुल्या। ल्याऊंगा, ल्याऊंगा, रोज न्यू टाल देंदा। एक दिन है, चून नहीं रह्या जमा ए। अर उस बड्डी चक्की पर धर के आई, उड़ै बिजली नहीं आई पूरा दिन है। हाँ। अर तो वे जो पिंड ते खेत में जा रहा, ओहो, मर गया भूखा, पिंड ताणी रोटी ल्या सैड़ दे ही। न्यू बोली, जाए रोए, रोज कह ल्यूं, हाँ। चक्की ल्या, चक्की ल्या, कोई ना चून जमा ए। और जा घरां चक्की होंदी तो रगड़ ले बेचारी। हाँ, बोला भूखे बैठे सां तो। बोला उड़ै धर आंदी, उड़ै धर के आई थी, सारा दिन हो गया, बिजली कोई नहीं आई। हाँ, बिजली। तो बेबे, बोला मांग लिया किसे के तै सांझ जोगा, मैं तड़कै जरूर चक्की ल्याऊंगा। तो बेबे अगले दिन उठदे पिंड तै तो धोले कपड़े नहा धो के और माथे में बड़ाए तिलक और लेके पोथी पत्तर चाल पड़्या। तो चाल पड़्या तो एक गुआंढ में थी जान पहचान। उन आगे जाकर दरवाजा खटखटाया। वा आई जमींदारनी, आजा सेठ, आजा पिंड तै। तो फेर बेबे आ गया पिंड तै। तो बोला, जमींदार कित गया? बोला, बैठ, चा पाणी पी ले, जोटा ला ले, उसने भी बुला दूंगी। बैठा, चा पाणी पी, अपना खूब आदर होया उसका तो उड़ै। हाँ, तो जान पहचान होएगा। हाँ, और वो भी वा बैठदे वा न्यू बोली, चा पाणी तो पी ली, पिंड तै म्हारे तो उल्टे ग्रह चढ़ रहे सैं। कित्ते भी हाथ घालां उड़ै टोटा, कित्ते भी ना म्हारे किमे फसल होई, ना म्हारी भैंस आगे की होंदी, दूध बिना बालक बैठे हैं। म्हारा पतरा तू समय पहले म्हारा देख दे। पंडित ने सोची, बन गया भी चाकी का तो जुगाड़। अच्छा। तो लग गया वो पोथी पतरे उथलन पथलन। न्यू बोल्या, ओहो, थारा तो घणा ग्रह चढ़ रहा है। बोल्या, मैं एक बार थारे घर में का घूम के देख ल्यूं हूँ। हांड्या फिरया, कूण में चाकी धरी थी। वो चाकी की कसक है। हाँ, चाकी की कसक है। वो भी आ गया था जब जमींदार भी, दोनों थे। बोल्या, भाई, थारे घर में कोई पत्थर का इसा राज सै, अक उस तै थारे उल्टे ग्रह चढ़ रहे हैं। तो दोनों जने बैठ के सोचण लग गए, के है अपने इसा पत्थर का, के है अपने इसा पत्थर का? तो वा उसके घर आली बोली, पत्थर की रही रे चाकी, उसने तड़के फेर। बोला, जितनी फेरे उतने ग्रह चढ़े हैं। बोला, चून तो मैं रोज पीसूं हूँ। बोला, अच्छा। इतने फेरे है ना, इतने ग्रह चढ़े हैं रोज के। बोला, उस चाकी ने किसे पंडित ने दान कर दो। अच्छा। अच्छा, बोला, फिर सोचण लग गए। बोला, ठीक है, ये पंडित है, चाकी में पंडा छुटदा हो तो अपने कितना नुकसान हो लिया। क्या, कित्ते हाथ घाल्या, उड़ै टोटा हुआ है। एक बात है, ये स्याणे अर वे ये जो मतलब धोखा पट्टी आला कोई भी होया, हाँ। चाहे जाट बामण ना या हमने जात तै कोई मतलब नहीं। अर तो मतलब उन तरीका ही बहुत आ जा समझाण का। हाँ। तो देखिए, कह बोले जितना फेरे उतने उल्टे ग्रह चढ़े। उल्टे ग्रह चढ़े। देख ले कितना। अर फेर वे वो बोले, तो बोला, किसने दान करां हम? इब हम किसने ल्यावां? तू ही ले जाइए। तो एक बात न्यू बोला, ना, इसकी तो गेल चालेंगे उल्टे ग्रह, मैं कोन ले जा। फिर बोले, ना पंडित, हम किसका हंडांगे? तेरी गेल। पर बोला, इसे पंडित ने दियो, जिस गेल थोड़ा बहुत लाड प्यार हो, थारा आंदा जांदा हो। बोला, और म्हारा किसे गेल लाड प्यार नहीं, कोई म्हारा आणिया जाणिया नहीं, बस तू ही आवे अर लाड प्यार है। बोला, तू ही ले जाइए। उन्हें कसक तो थी चाकी की। हाँ। थोड़ी बार बोला, ले सोच लूँ, मैं देख लूँ पतरे में। फिर न्यू बोला, चलो ठीक सै, फिर या मन्ने नहीं लेकर जानी, धर के भी तुम आओगे तड़के 12 बजे। अच्छा। हैं? मन्ने नहीं लेकर जानी, गेल ग्रह चालेंगे ना तो। तो वे भी उनका तो न्यू होगी, कहो हो, पंडित सही बतावे है। अगले दिन जाकर 12 बजे घाल्या बामणा चाकी। धरण गए, उनने, अच्छा। खोल्या गेट, न्यू बोला, रे, देख पंडिताणी चाकी आ गई है। उनने खोले कवाड़, बोला, सैड़ दे ही तरा जो मर गए बोझ सर पे ले आए हैं। और बोला, बैठ जाओ, चा पानी पियो। फिर वा दसा दी भी कूण में, फिर न्यू बोला, चाकी है ना, एकली नहीं, इसके ऊपर किमे दान दक्षिणा भी दो। ओहो। तो वे 101 रुपया धरा लिया, 101 रुपया धराए पाछे न्यू बोला, इब्बी भी कसर रहगी। बोला, इब के रहगी? न्यू बोला, पंडिताणी 5 किलो गेहूं लिया। तो गेहूं लिया ही। न्यू बोला, दोनों ने चाकी फेरनी है। तो चून पिसवा लिया 5 किलो। पिसवा लिया तो फिर बोला, हाँ, इब ठीक होगी पंडित, इब म्हारे ग्रह उतर गए। अक हाँ, इब सही उतर गए। वो तो अपने घरां जाकर न बतलाई, देख्या, सही काम हो गया। चाकी तो आपां और लियावांगे। सही बात है, ग्रह उल्टे चाल रहे थे। ग्रह उल्टे चाल रहे थे, वो तो अपने ठीक हो गए। इब अपना सब क्यां में फायदा होगा। अर फेर बेबे पंडित बोल्या अपणी घरआली नै, देख, चाक्की ले आया, अर इब कई दिन का चून हो गया, खूब मौज तै खाइए। अर के मन्नै पतरा देखणा आवै था, मन्नै तो ओट फेरिया तै अपणा चाक्की ल्याणी थी, मेरे धोरै पीसे नी थे। स्याणा घणा था। अर तो बेबे पंडित भी बहका भी दे, अर बे साची भी बतावै है कदा। तो बेबे इनकी फंटियां में आ जावां हां। एक बात बता तू, साची बतावां। हाँ, कहवां बे साची। नहीं, मतलब, मैं तो या बात कहूंगी, भाई, साची कहवां हैं, अर वो गेरे तार दे हैं। तार दे हैं। तो फिर अपणे क्यों नहीं तार दे, घणियां का नुकसान हुआ है। हम तो बतेरी बड़े कदे ना तो गए, हाँ। तो अपणे गेरे तारने चाहिए ना। तारने चाहिए। तो एक पंडितानी नै मैं बोली, मखा बेबे, ठीक हो? बोल्या, हाँ, ठीक सब तेरे। मखा बालक बच्चे? ए बोल्या, बेबे, पोता का है, बोल्या, घणे दिन हो गए, दवाई दुआ, फर्क ए ना लगता। मखा अच्छा है। मखा किते अच्छे डॉक्टर नै दिखा लियो। बोले, मेडिकल तै अच्छा के है किते? मखा मेडिकल में जाओ? बोले, हाँ। मखा और प्राइवेट के ले जाओ। ना, प्राइवेट तो कालजा काढ दें, बोले, कित्ते ल्यावां इतना रुपया? अच्छा। तो फिर मखा दूध दाध भैंस भी रखो? बोले, हाँ। आए बोले, के भैंस रखां, म्हारे तो डंगरां में लाभ कोन्या। अच्छा। बोले, चाहे हम किसी ए लियावां, बोले, म्हारे तो साल एक छोड़ के नर अगलो साल ब्यावांगे। और अगले न्यू कहेंगे, बरस ब्यावा सै। हाँ। और बोले, दो लियाए हम, कुणसे का काटड़ू नहीं बोले बचा। मैं बोली, ए पतरा पतरा देख्या करो के थम? अच्छा। बोले, ना, म्हारे आळां नै तो कोन्या देखणा आंदा। बा फिर दिखा ल्यो। न्यू बोली, ए बेबे, पतरा देख म्हारे। बोले, मैं नाम ना लेंदी, म्हारा मेरा जेठ। बोले, उसका म्हारे तै बड़ा नुकसान होया। बोले, ये पतरा देखे, वो अपने घेरे न तार ले, मेरा तारवागा। सही कहा, बते। मखा अच्छा है, न्यू बोली, और कोन्या ने। बोले, बोली, भगवान राजी हो ने, जब सोल्टे घेरे हो, नहीं कोई किसे घेरे नहीं तार सकता। हाँ, तो मान ले दान पुण्य करो, किसी की आत्मा मत सताओ, और जितना हो सके ना इतना भलाई का काम करो। हाँ। और जमा एक एक कदम सोच के धरो, अक भाई, मतलब, मेरे पाँव तले कीड़ी मकोड़ा कोई मर तो नहीं गया? हाँ। मैं जबान तै बोल रही हूँ, किसी का चुभ तो नहीं गया यू बोल? मैं या नजर लखा रही हूँ, किसी के लाग तो नहीं गई? जमा एक एक घंटा घंटा में सोचा करो, अक भाई, मेरे तै कोई गलत काम तो नहीं हो गया हो। और जितना करया जा, अच्छा करो। हो सके तो न्यू तो बेशक वो गेरे सुलटे हो जियो। हाँ। और नहीं बेबे, कोई सुलटे नहीं कर सकदा। जै रुपया में सुलटे गेरे हो ना, और तो आपां तो अपना भारत देश पर कदे उल्टे कोन लागण देवां। लागण ना देवां। और कदे भी उल्टे गेरे कोन लागण दे, एक फौजी नै नहीं जाण देवां किते भी। सही धोखा हो, हाँ। एक एक बेटे और वे भारत में माले जो करे स्कूल सै, ये मतलब सुलटे गेरे कराए, उड़ै पेपर पास करवा लिया, और अपने फराम है कि मैंने फिजिकल पढ़नी, फिर मेडिकल भरे पड़े हैं, अपने बिठाए गेरे सुलटे करवाए, अर डॉक्टरां के नहीं जाणा। हाँ। तो बेबे ये गेरे न्यू सुलटे नहीं होवे, अच्छे काम में लागे रहो। कुछ तो ये बहम भी तो बांटते हैं। कुछ तो पिछले कर्म हो जा हैं, हाँ। पिछला कर्म में भी करके आवां हैं। और कुछ आगे भी खोटे घड़न लाग रहे, हाँ। घड़ते हैं। बेरा पट लिया, अब भाई, थमने नहीं जिसा करोगे, सा भरोगे। और फिर भी नहीं हटते। बतेरी कहवां है, कलयुग में तो आड़ै है सब कुछ। जमा मिनटियां में तमाशा देख। कहवां है ना? हाँ, मिनटियां में। हाँ। तो न्यू ज्ञान करिए, अपने अंदर सोचे, कोई बुरा काम करे आई। और बस न्यू सोचे, वह कितने काल तक मैं सुखी रहूंगी, मैं जब आ जाएगा दुख का गेड़ा। हाँ। तो इसे कह दिया था कलयुग ने, अक बोले, भाई सतयुग, अक हाँ, बोले, थमने कुछ नहीं करया। बोले, करया क्यों नहीं? ने बोले, मेरे धर्म वाले सताए हैं, हाँ। सीता सता दी, द्रौपदी सता दी, भाई फलाणा सता दिया। बोले, सबका गेला मतलब जूत बजवा दिया थमने। ने बोले, तू के करेगा? बोले, मैं तो भुंडे ने देख्या करूंगा। हाँ। भाई, एक बार कर दो काम ने, बोले, फिर मैं आप देख लूंगा। तो वे न्यू कहें कि बोले, घणी आण नहीं लागण देंदा, जब नतीजा आ ले सै। आ ले है तो। तो वे भुंडे काम करो ही मत, करना तो दूर की बात है, रोशनी सोचो भी मत। हाँ, सही कह जब अपना अंदर गलत विचार आ जाए किसी के बारे में कि भाई और भी गलत आ सके कुछ। हाँ। जब भाई ध्यान न्यू करो, अगर वह पेड़ हो कोई स्यामी और हम बस में बैठे सां, कोई गलत विचार आ गया, तो न्यू देखो, भाई देखे, यो कितना लंबा पेड़ था, यो क्यां का पेड़ था, इसके पत्ते उसे, वो बोले विचार है तेरा बदल जाएगा, वो उनमें लाग जाएगा। हाँ, बदल गया। जो चीज कुदरत ने, परमात्मा ने बना दी, देखो तो उनने देखो। हाँ। भाई बंदा ने देखी हुई परमात्मा ने बना रख्या, देखे सुथरा है, मालिक सुख शांति दे भाई इसका। तो आपां देखां हां, जो बंदे ने बना रखे वा चीज। हाँ। तू एक डिजाइन देख ले, सारे पेड़ां के पत्ते न्यारा न्यारा डिजाइन। न्यारा न्यारा। तो बेबे, हम तो यही कहांगे, मतलब, अपने गेरे सुलटे करने हो ना, तो परमात्मा ने याद करण लाग जाओ, और बेबे राम ने रटण लाग जाओ, और वे जितना हो सके अच्छे काम करियो। हाँ, दान पुण्य करो, हाँ, कुछ। ना सोचियो, बुरा तो सोचना नहीं है, सोचना तो दूर की बात, करना ही नहीं। राम राम बेबे। राम।